जैसे ही रौरा पता चलेला कि रौरा गर्भवती बानी, रौरा खातिर जरूरी हो जाला कि रौरा अपना शारीरिक के संगे संगे मानसिक स्वास्थ्य के अतिरिक्त देखभाल करी। शारीरिक स्वास्थ्य के मामला में आपके अपना खान पान, व्यायाम अवूरी समग्र जीवन शैली के ध्यान रखे के चाहिए। गर्भावस्था के दौरान भ्रूण के वजन बढ़ावे में मदद करे वाला 10 खाद्य पदार्थ। एक दूध अवूरी दूध से बनल उत्पाद, पनीर, दही आदि में प्रोटीन अवूरी कैल्शियम के भरपूर स्रोत होखेला। 2 अंडा, अंडा एगो असाधारण प्रोटीन स्रोत अवूरी फैटी एसिड देवेला, जवना में बहुत प्रकार के विटामिन, खनिज अवूरी बायोएक्टिव यौगिक होखेला। 3 अंकुर, अंकुर में प्रोटीन के मात्रा काफी अधिक होखेला। एकरा अलावे ए विटामिन, खनिज अवूरी फाइबर से भरपूर होखेला जवन की बहुत फायदेमंद होखेला। होल मूंग दाल, ब्लैक चना आदि के अंकुरित के सेवन कइल जा सकेला। 4 सूखा फल, बादाम, अखरोट, हेजलनट जैसन सूखा फल प्रोटीन के एगो अवूरी बहुत निमन स्रोत हा। रोजमर्रा के आहार में कम से कम 1 मुट्ठी सूखा फल के शामिल करे के चाहिए। 5 चिकन अवूरी मछली, प्रोटीन, विटामिन अवूरी एंटीऑक्सीडेंट के भरपूर स्रोत। 6 एवोकेडो, ए विटामिन सी, फोलेट, विटामिन B6 अवूरी स्वस्थ वसा के भरपूर स्रोत होखेला। 7 सोयाबीन, शाकाहारी लोग खातिर प्रोटीन से भरपूर भोजन। एकरा अलावे एकरा में आयरन, हेल्दी फैट अवूरी फाइबर के संगे संगे अवूरी खनिज भी भरपूर मात्रा में होखेला। 8 बीन्स अवूरी मसूर, बीन्स अवूरी मसूर में प्रोटीन के संगे संगे जस्ता भी भरपूर मात्रा में होखेला, जवन की भ्रूण के वजन बढ़ावे खाती जरूरी खनिज हा। 9 फल, केला, जामुन, संतरा जैसन फल में फोलेट, पोटेशियम अवूरी विटामिन सी के भरपूर स्रोत होखेला। विटामिन सी प्रतिरक्षा बनावे में मदद करेला अवूरी लोहा के बेहतर अवशोषण करे देवेला जवना से भ्रूण के स्वस्थ विकास होखेला। 10 जई, जई में कार्बोहाइड्रेट, सेलेनियम, विटामिन B, फास्फोरस अवूरी कैल्शियम के बेहतरीन स्रोत होखेला। गर्भ में पलक बच्चा के सही विकास अवूरी विकास सुनिश्चित करे में प्रोटीन बहुत महत्वपूर्ण होखेला। ऐसे प्रोटीन से भरपूर आहार पर फोकस के साथ विविध खाद्य समूह सबके खाद्य पदार्थ सबके सेवन हमेशा भ्रूण के वजन बढ़ावे खातिर पोषण संबंधी विकल्प होखी।